भोजपुरी बिरहा गायक सूरज यादव संवरिया, आप सभी भोजपुरी सुने वाला श्रोता सुनवैया भैया के चरणों में हाथ जोड़ के प्रणाम बा। आई नवरात्र के पावन महीना बा, कौनो नौजवान आर्मी के तैयारी करत बा और माई के दरबार में जाके माई से कहले बा, का कहले बा भैया, ए माई ये हमनी भक्तन के पुकार सुना और एकर उद्धार करा, कहना बा। और माई के सामने जाके कहले बा, का कहले बा मास्टर, हे माई आडरी काजा, हे माई आडरी काजा बाडरी पे हम जाइब हो, पपियन के लुटाइब माई हो। हे माई आडर काजा बाडर पे हम जाइब हो, पपियन के लुटाइब माई हो। हे माई आडर काजा बाडर पे हम जाइब हो, पपियन के मिटाइब माई हो। उन नौजवान साथी अपना साथी के साथ रोज सवेरे दौड़त बा जिग्नेश भैया, और माई के दरबार में जाके फिर गुहार लगैले बा, कहले बा, ए माई पुकार सुनी ना माई, कहना बा, एतना तू सकती दे दा 100 के मिटाई, एतना तू सकती दे दा 100 के मिटाई, एतना तू सकती दे दा 100 के मिटाई, हाजी के कड़ी जवान, हाजी के कड़ी जवान उनकर खूनावा बहाई, हारी के कर जवा उनकर खूनावा बहाई, हारी के कर जवा उनकर खूनावा बहाई। और वो नौजवान जवन 4 बजे सुबह उठ के 20-20 किलोमीटर 10-10 किलोमीटर दौड़त बा और माई से गुहार करत बा, मुन्ना भैया मिथुन भैया, जय माँ जय भारत के नारा हम लगाइब हो, ए हो कि जय माँ जय भारत के नारा हम लगाइब हो, पपियन के मिटाइब माई हो। हे माई आडर कारा बाडर पे हम जाइब हो, पपियन के मिटाइब माई हो। हे माई आडर कारा बाडर पे हम जाइब हो, पपियन के लुटाइब माई हो। ए माई ई हमनी भारतवासी के सामने उग नंगा भीख मंगा के का औकात बा माई, खाली एक बार मौका दा माई, आर्डर करा ए माई, तब देखा पापी लोगन के करी लाका। और आगे कहना बा माई ला सुना, चाहे बम गोला चाली चाहे चाली तोप हो, चाहे बम गोला चाली चाहे चाली तोप हो, चाहे बम गोला चाली चाहे चाली तोप हो। बेटा बना पीछे माई, बेटा बना पीछे हट कइले बा कोप हो, बेटा बन पीछे हटी कइले बा कोप हो, बेटा बन पीछे हटी कइले बा कोप हो। सोचनी कैसे हम जनामा बचाइब हो, उ भक्त कहले बा, ए माई ई बेटवा याद से वादा करत बा माई, एक बार इस बेटवा के मौका दा माई, देखा ई बेटवा करत बा, का कहले बा मिथुन भैया, का कहले बा तल्ला सुना
आवा मास्टर। सोचनी कैसे हम जानवा बचाइब हो, पपियन के मिटाई बमाई हो। ए माई आर्डर काला बॉर्डर पे हम जाइब हो, पपियन के मिटाई बमाई हो। ए माई आर्डर काला बॉर्डर पे हम जाइब हो, पपियन के मिटाई बमाई हो। आई भक्त माई के दरबार में कहले बाए माई, ई आपसे लास्ट बार कहत बानी। परम आदरणीय परम श्रद्धेय श्री बड़े भैया दिनेश भैया के धर्म पत्नी के हाथे ही लेखनी बा, हम आप लोगन के बीच में सुनावत बानी। आगे कहले हैं, का कहले हैं भैया? का कहले बा? नाही रुकी माई सविता दिनेश के लेखनिया, नाही रुकी माई सविता दिनेश के लेखनिया, नाही रुकी माई सविता दिनेश के लेखनिया। और ओ दिनेश भैया के धर्म पत्नी कहले हैं, ये माई अपन सुहाग भेज दे माई, लेकिन ये अपने भारत माता के नाक कटे ना दे। आगे कहले हैं, का कहले हैं? भेजब सुहाग अपन करे के छाउनिया, भेजबे सुहाग अपन करे के छाउनिया, भेजबे सुहाग अपन करे के छाउनिया। ई लास्ट बार आपसे पुकार करत हई माई, और हम सूरज यादव सवरिया आपसे विनती करत हई माई कि एही नवरात्र में देश के नौजवान खातिर एगो काम का दमाई का सूरज सूरज देशवा खातिर जानवा लुटाइब हो, सूरज देशवा खातिर जानवा लुटाई हो, पपियन के मिटाई मा